जय जोहार, राम राम, मैं रवि कुमार और स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल संगवारी एक्सप्रेस में। ये जेन आपके अपन स्क्रीन में जेन नजारा अभी आप मन ला दिखत हे, मैं उम्मीद कर सकत हूँ कि आज से 4 से 5 साल के बाद मुश्किल से ये नजारा आप मन ला देखे बर नहीं मिलही। काबर? ये दौरी की जगह ल ले ले हे अब थ्रेसर ह, ये दौरी की जगह ल ले ले हे अब हार्वेस्टर ह। और हमर किसान मन अब जल्दी धान मिसे के चक्कर म ये हमर जो पारंपरिक दौरी की जेन प्रक्रिया रहिस हे, जेमा पहली किसान मन हमर इही म धान मिसत रहिन हे, अब ये ह प्रायः पूरी तरीके से बंद होए के कगार म पहुंच गए हे। संगवारी हो, जैसे हमर छत्तीसगढ़ राज्य म बस्तर म नक्सलवाद हर अब अंत की ओर पहुंच गए हे, कुछ समय के बाद पूरी तरीका से खत्म हो जाए, ओइसने टाइप के ये दौरी फांदे के अउ ये दौरी फांद के धान मिसे के जेन प्रक्रिया है, तउनो ह ज्यादा से ज्यादा 2, 4, 5 साल के बाद पूरी तरीके ले बंद हो जाए। धीरे धीरे हमर परंपरा हर नंदावत जात हे। अब के लइका मन ला दौरी कहिके पूछबो त बहुत झन मन जानबो नहीं करही। ये बइला मन जेन फंदाए हे अउ एमा जेन धान मिसथन हमन कोठार म, ये प्रक्रिया ल कथन हमन दौरी के प्रक्रिया। ये बइला मन के नाम घलाक हे, मैं आप मन ला बता दूं। ये शुरू में जेन बइला फंदाथे तेला कथे मेढ़िया, अउ ये आखिरी में जेन बइला फंदाए हे तेखर नाम हे पखरिया। ये हमर नाम हे। अउ जेन गेरवा में सब्बो बइला मन बंधाए होय, ये गेरवा ला कहे जाथे दौरी। ये जेन खूंटा हे, ये खूंटा ला कहे जाथे मेड़ खूंटा। ये मेड़ खूंटा ला मुख्य रूप से हमर किसान मन धनबहेर लकड़ी के बनाथे। और ये पैर जोन डलाए हे, इसना खरही ला हमन इसने डालथन, पैर डालथन, ओकर बाद बइला से दौरी जोतथन। धीरे धीरे ये क्रम जो है नंदात जात हे। आज बिहने बिहने के टाइम में महूं उठेंव तो मोर पड़ोसी घर में ये दौरी चलत रहिस हे, तो मोर इच्छा होइस कि चला न एक ठो वीडियो बन जाही, काबर कि कुछ साल के बाद महूं ला दौरी खेदे ला नहीं मिलही अउ आप मन ला देखे घलाक ला नहीं मिलही। बहुत कन एरिया छत्तीसगढ़ में ऐसे हे जिहां ये दौरी तो देखेच बर नहीं मिले, अउ अब आने वाला हमर जो पीढ़ी होही, लइका होही, तिमन दौरी ला जानबो नहीं करे, अउ ये जेन दृश्य आप ला दिखत हे, देखे बर घलाक नहीं मिले। ये लइका कस जब हमन रहन, तो इसने दौरी फंदावे त हमन एमा घुलन घुलन के बड़ खेलन। इतना मजा आवे, इतना मजा मैं आप ला बता नहीं सकूं। धीरे धीरे समय बदल गिस और अब खेलना कूदना सब प्रक्रिया बदल गे। आजकल के लइका मन के खेले के तरीका घलाक बदल गिस। हमन ए पैरा में नाचन, कूदन, घूमन, घुंडन, ओ समय, वो दौर अगर आप मन ला भी याद होही, कितना आनंद रहिस ओ समय म, जब हमर पारंपरिक रूप से हमन चलत रहे हन, जब हमर बीच म हार्वेस्टर और थ्रेसर जैसे मशीन नहीं रहिन हे। हार्वेस्टर और थ्रेसर से धान तो जल्दी मिसा जाथे, लेकिन जेन आनंद हमला मिले, ये जेन बालक आप मन ला दिखत हे, और ये बालक के उम्र में जितना आनंद है, ऐसना आनंद एक समय में हमू मन उठाए हैं। अब धीरे धीरे समय बदल गे साथी हो, ऐसना आनंद करे के मौका मुश्किल से हमर ग्रामीण मन ला तो मिल जाथे, शहर के मन के लिए ये सब दुर्लभ हो गए है। और ये दौरी खेदे म, ऐसना खेले म एक दौर जब हमन बिताएन, जब हमर बाल्यकाल रहिस हे, खूब आनंद लेहन, खूब मजा करेन। और जब मैं आज ये दौरी खेदत खेदत वाले दृश्य ल देखे हूँ, तो मोर मन में फटाक ले आ गिस कि मैं एक ठो वीडियो बना ही लेत हूँ, ताकि फिर पता नहीं इसना मौका महू ल मिलही कि नहीं मिलही, काबर कि समय इतना फास्ट गति ले चलत हे और नया नया अत्याधुनिक मशीन वगैरह आ जात हे और हमर ये दौरी में भले धान धीरे मिसावे, एखर लिए कई कई किसान मन ल तो महीना डेढ़ महीना लग जावे ये धाने मिसे में, लगातार मिसे। ये दौरी ले भिनसरहा 3 बजे ले फांदे रथे और ये सुबह 8-9 बजे तक के चलथे। तो धीरे तो जरूर चले, लेकिन ये परंपरा में जो आनंद रहिस हे, एमा इतना सुंदर पैरा मिलथे, थ्रेसर और हार्वेस्टर में इतना सुंदर पैरा नहीं मिले। धान जितना बढ़िया एमा मिसाथे, हार्वेस्टर थ्रेसर एखर मुकाबला नहीं कर सके। एमा हमर इतका कन बइला मन के पेट चलत हे ये पैरा ल खा करके। हार्वेस्टर अउ थ्रेसर में मिसवाहू ते बइला मन के पेट नहीं भरे। हमन अपन चैनल में एक ठो वीडियो डाले हन, जेमा आप मन देखे होइहा कि एक खेत म कुछ किसान मन अपन पैरा ला जला दे, पूरा ला जला दिन कि बचा के जलाइन, हमला पता नहीं है। लेकिन अइसना लक्ष्मी मन ये पैरा ला खाथे, तो जलाना तो नहीं चाहिए। और ये दौरी जब चले हमर यहाँ, तो दौरी चले तो पैरा ला गाय मन खावे, बइला मन खावे, हमन पैरावट रखथन। सब जीव जंतु के ख्याल रखने वाला परंपरा है, हमर छत्तीसगढ़ी परंपरा है। हमर छत्तीसगढ़ में ऐसे हमर सियान मन ले हमन सीखे हन कि जितना हमर अधिकार है, ओतके इंखर मन के अधिकार है। सब जीव जंतु के बारे में सोचने वाला हमर छत्तीसगढ़ी कल्चर है, हमर सभ्यता है, हमर सनातन है। तो ये उम्मीद करबो कि ये आज के वीडियो और ये आज के दृश्य और ये आज के जो मजा करत हन, मोला अपन बचपना याद आत है और ऐसे लगत है कि मैं अपन बचपन में लौट गया हूँ। तो बहुत ही आनंद आइस आज के ये दौरी में आकर के, दौरी खेत करके। और ये किसानी के हमर परंपरा है, हमर छत्तीसगढ़ के कल्चर है और ये कल्चर से तो मोला बहुत ज्यादा प्रेम है। आप मन ला ये नजारा और हमर ये दौरी खेदई और हमर ये वीडियो कैसन लागिस, कमेंट करके जरूर बताहू। छत्तीसगढ़ के प्रति और हमर संस्कृति, हमर कल्चर से आप मन ला कितना प्रेम है और ये सब चीज बंद हो जाना चाहिए या आगे भी चलते रहना चाहिए, आपके का विचार है, एला कमेंट करके हमला जरूर बताहू, ताकि हमन अउ छत्तीसगढ़ के पारंपरिक चीज मन ला आप मन ला यही प्रकार से दिखा सकन। आज की वीडियो में अतका ही, फिर मिलबो नया जानकारी, नया जगह, नया समाचार के साथ। तब तक के लिए जय जोहार, मैं रवि कुमार, संगवारी एक्सप्रेस।